मैडम देखना देखो ये लाइट पड़े है पानी पड़ती ना ना भल आउ जहाँ बना जो डाली फाली पछे करवा जो तो कहीं स्लीप मारी वो मोबाइल था सही मान ले हाँ ग्लास लगा है और बोला এটা ভিডিও চালিও খাও না সমস্ত খাওয়া আপনার চেহারা টিকে দেখাই দিয়ে আজ গোটে হচ্ছে বড় পিকনিকটা হ্যাঁ হ্যাঁ দিও পছর ফায়ার উঠে না ফুল হয়ে নথিলা देखिए तो मुहटा देखानी वाह तो देखा गला बढ़िया ना ठीक हजम हवा ना